बाबू हो रउआ लोगन के बहुत बहुत स्वागत कर रहल बानी। आ गईली फिर से आप सबके खातिर एगो और नया गाना के जानकारी लेके। त रउआ लोगन के पता बा कि आपका है गरीब छोट भाई हर दिन लेके आवाला आप सभी के लिए भैया नया नया गाना। तो बाबू हो अरे चैनलवा के सपोर्ट जरूर करी ही जाहो। तो कुछ ही घंटे पहले गानवा के पोस्टर लॉन्च कल गई है, जवन की रउआ लोगन हमरे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख रहल बानी। और जौने गानवा के टाइटल बा साइकिल ऊपर सैया। ए बाबू का लगता हो गानवा हिट होई कि ना होई? रउआ लोगन के बता दी कि 3 से 4 दिन पहले ही गानवा के ठो आयल है कल्लू जी के, जवन की गानवा कुछ खास ना रहे और गानवा पे कुछ ज़्यादा व्यूज ना आ पाइले। हालांकि 1 लाख 2 लाख से ज़्यादा पार हो ही गईल बा। तो रउआ लोगन खातिर नया गाना लेके आ रहल बाटे भोजपुरी के चॉकलेटी स्टार जेका नाम है कल्लू जी। ई गानवा के लिखले बानी प्रभु विष्णुपुरी जी आ गानवा में म्यूजिक देले बानी बिक्की बॉक्स जी। और ई वीडियोवा के जे डायरेक्ट कैले बा जेका नाम है गोल्डी जायसवाल जी। ए बाबू तनी बनल रहा हो यही चैनलवा पे। ई गानवा के फिलहाल के लिए कमिंग सून में रखल गईल बा आ गानवा बहुत ही जल्द आ जाई लॉन्च करे खातिर। जब भी गानवा आई अपडेट फुल जानकारी हमरे पास आ जाई तो रउआ लोगन के अपने चैनलवा के माध्यम से हम पोस्ट करके बता देला कि गानवा कब लॉन्च होखे वाला बा। और वीडियो में आस्था सिंह कल्लू जी के साथ में नजर आवे वाला बाटी। बाबू तनी आई वीडियो के हमरे शेयर कर दिया अपने दोस्त के, जवन की भोजपुरी गाना बहुत ज़्यादा सुने के पसंद करें। ठीक बा नू?